तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और संगवारी हो, हमेशा मोर शुरुआत जय जोहार, जय छत्तीसगढ़ से होथे, आप मन जानतेच हो। और आज एक बहुत बड़ा फैसला ले बर आप सबों के बीच में आए हूँ मैं, हाँ, कि मैं ये छत्तीसगढ़ी इंडस्ट्री छोड़ना चाहत हूँ। ये अपन दिल से लेत हूँ फैसला, बहुत सोच समझ के लेत हूँ। और बहुत बड़े बात हरे मोर बर कि अपन मन से इंडस्ट्री में आए हूँ और मैं अपन मन से जाना चाहत हूँ। और ये फैसला मैं काकरो व्यक्तिगत या फिर कुछ चीज़ के कारण नहीं, मैं सबके भलाई सोच के ये सब फैसला लेवत हूँ। हाँ, मैं हा जब इंडस्ट्री में आए रहे हूँ, ओकर से पहले मैं टिकटॉकर रहे हूँ, फिर यूट्यूब, फिर आप मन के प्यार मोला यहाँ लाइस हे। मैं हीरो बने बर या फिर पैसा कमाए बर इंडस्ट्री में नहीं आए हूँ, बस मोला कुछ अलग दिखाना रहिस हे। जतना मोला आथे, मोर से बनिस, उतना दिखाएंव। मोर सौभाग्य हरे कि मैं आप सबो झन के आशीर्वाद, मया दुलार लगातार पात हूँ, आज भी पात हूँ और आगे भी चाहूँ। आप मन इतना ब्रांड बना रहे हो, मोला बनाए हो, तो आप मन हमेशा मोर दिल में जगह बनाए रहो। मैं मोर बारे में बता देता हूँ। मैं एक सुकून परस्त इंसान हरों, मोला सुकून बहुत ज़्यादा पसंद है। और मोला वो हर काम आथे जेला मैं कर सकता हूँ, तो मैं बहुत जल्दी छोड़े के दम रखता हूँ। तो हमेशा कई ठो काम छोड़ डारे हूँ, तो ये काम में भी मोर मन नहीं लगत है इंडस्ट्री में, कि काम तो करत हन, लेकिन उतना खुशी नहीं मिल पात है। परिवार छोड़ के आना पड़थे मोला, वो सब आप सब झन हंसाए बर। और माँ बाबू मन ह कुछ सोच के नाम बना रहिस मोर, लिखे हैं अमलेश नागेश करके, तो नाम ला मैं हा बनाए भी हूँ आज। लेकिन कुछ दिन से नाम थोड़ा से कुछ कुछ वर्ड के साथ जोड़े जात हे, जेमे गाली गलौज भी करत हावे। तो कमेंट वमेंट आत हे तो मोला अच्छा नहीं लगे कि मैं सुकून से काम करे आदमी हूँ, ना मोला कुछ चीज़ के लालच है, ना काकरो से जलन हवे, ना कुछ ईर्ष्या नहीं है। मैं तो सब झन के भलाई चाहत हूँ हमेशा शुरू से। अगर पैसा ही कमाना रहतिस तो मैं यूट्यूब में ऐड करते हूँ रमी सल करके, उतना भी बहुत पैसा कमाते हैं, लेकिन आज तक मैं ऐड नहीं करे हूँ, सिर्फ कॉमेडी दिखाना है करके आत रहे हूँ ना। आप सब झन से कभू पैसा नहीं ले हूँ मैं, तो बहुत अच्छा लगिस अतका दिन ले मया दुलार देत रहे होते। और संगवारी हो, ये फैसला एकर सेती लेत हूँ कि कुछ जगह में जो मोर फैमिली है, माँ बहन, ओकर ऊपर भी गाली देत हैं, तो ये सब चीज़ नहीं सहन कर सकूँ कि जिकर मैं काम करता हूँ, ओमन ला गाली दिलाऊँ। मोला तो चल जाही, कोई दिक्कत नहीं है। और मैं हीरो असन तो दिखो नहीं कभी, और मोला हीरो बनना भी नहीं है कभी। बस मोर काम रहिस हे फिल्म मन में काम करे के। मोला लिखना बहुत पसंद है, ओला एक्ट करे बर आदमी नहीं मिले तो मैं करत रहे हूँ। अब वो सब आप सब झन ला पसंद आथे तो ओकर बर मैं हा फिल्म में भी काम करूँ। हीरो जैसे दिखूँ वाला तो बात ही नहीं है, ना कभी दिखना चाहूँ। पहले भी इसने नॉर्मल काम करके जिंदगी चलत रहिस हे, वैसने आगे भी चलही। तो संगवारी, आप सब झन से मैं माफ़ी मांगहूँ कि अगर कहीं वाकई में दिल दुखाए हूँ तो आप सब झन मन माफ़ करहू। और अभी मोर फिल्म लगे है टीना टप्पर, आप मन हा जानत हो, 24 जनवरी से आपके नज़दीकी सिनेमा घर में। तो बिल्कुल आशीर्वाद मया दुलार दो। एकर बाद शायद ही मोर फिल्म आही, हाँ, एक और फिल्म आही गुइयां 2 करके, ओला भी बिल्कुल देखे बर जाहू। और संगवारी हो, मैं बोली भाखा के कारण ही ये फिल्म में काम करता हूँ, और मोला हिंदी ज़्यादा नहीं आए तो मैं छत्तीसगढ़ी ही गोठियाता हूँ। ज़्यादा पढ़े लिखे भी नहीं हूँ, लेकिन काम सब आथे मोला, सब काम कर डारहूँ। तो बस आशीर्वाद मया दुलार दो। अभी फिलहाल तो टीना टप्पर चलत हावे हमर फिल्म आपके नज़दीकी सिनेमा घर में। ओमे सिर्फ मोर काम देखहू कि मैं हा कतना पन काम करता हूँ, स्टोरी लाइन या फिर जो राजनीति जो चलत है ना अभी इंडस्ट्री के, ओकर बीच से हट के सोच के देखना चाहिए इंसान ला। और एकरे सेती हमर छत्तीसगढ़ आगे नहीं बढ़ पात हे कि अंदरे अंदर के मन झगड़ा होत हे। तो जब तक अंदर के झगड़ा नहीं सुलझही, तब तक छत्तीसगढ़ी बोली भाखा देश दुनिया तक नहीं जा सके। एक दूसर के टांग खींचे बर यहाँ आदमी मन हा उतारू रथे। और हाँ, बड़े कलाकार, छोटे कलाकार ऐसे करके बोलथे, वैसे कोई नहीं है, सब गांव देहात के ही आदमी हरे। और जनता ही बनाथे, जनता ही उतारथे। लेकिन मोला कभी चढ़े के शौक नहीं है, ना कभी उतरे के शौक नहीं है। मोला कोई मतलब नहीं है काकरो से। मोला सिर्फ मतलब है कि मैं ओमन ला हंसा पात हूँ, हंसात हूँ, और आगे भी हंसाए के कोशिश करत रहूँ। ऐसे नहीं है कि मैं हाँ इंडस्ट्री छोड़त हूँ तो यूट्यूब में काम नहीं करहूँ। वो मोर शौक रही, जे दिन मन करही वो दिन डालहूँ, नहीं रही तो नहीं डालहूँ। जेला देखना रही वो देखी, नहीं देखना रही मत देखे, कोई दिक्कत नहीं। जब स्टार्ट करे रहेंव तो ये थोड़ी सोचे रहेंव कि मैं हाँ नाम कमाहूँ, ऐसे स्टार बन के जाहूँ, ऐसे फोटो खींचूँ कि नहीं। वो तो मया हरे हमर मयारू मन के। तो संगवारी हो, ज़्यादा कुछ नहीं बोलूँ। फिलहाल अभी टीना टप्पर लगे, ओला देख लो, ओकर बाद गुइयां 2 आही मई में, ओला भी देख लो, ओकर बाद शायद ही मोर फिल्म आही। और मैं कोई फिल्म प्रोडक्शन साथ काम नहीं करना चाहत हूँ, और मोला ज़्यादातर बंध के काम करना पसंद नहीं है। मैं सुकून परस्त इंसान हूँ और ज़्यादातर बोल सकता हूँ कि मैं आदिवासी हरहूँ और मोला जहाँ मन लगथे मैं वहाँ काम करता हूँ, नहीं तो फिर नहीं करूँ। कतनो पैसा के लालच दे दो, मोला एक घंटा फर्क नहीं पड़े। बनी करके कमा लूँ, लेकिन जोर जबरदस्ती, राजनीति, ये सब में मैं काम करना नहीं चाहत हूँ और मजबूरन वीडियो बनाना पड़िस मोला। और मैं हर छत्तीसगढ़ी जो फिल्म आही हमर छत्तीसगढ़ी मन के, वो सब फिल्म के प्रमोट बर भी हमेशा रेडी रहूँ। और हमेशा मैं चाहता हूँ कि हमर छत्तीसगढ़ के जो इंडस्ट्री है वो हमेशा ग्रोथ करत रहे। अगर मोर पीछे आए से बहुत झन के फायदा होथे तो मोर बर बहुत अच्छा बात हरे। और बहुत झन मोला देख के भी इंडस्ट्री में काम करे के शौक रखे हैं, तो बिल्कुल आगे बढ़हू अपन दम पे और नाम कमाहू। और अगर मोर जरूरत पड़ही तो बिल्कुल मैं आपके साथ रहूँ हमेशा। और संगवारी हो, एक चीज़ अउ, स्टारडम जो बोलथे ना, जतका जल्दी मिलथे ना, ओला संभाल के रखना पड़थे और मेंटेन करके रखना पड़थे, हर चीज़ करके रखथे। लेकिन मोला वो चीज़ के कदर नहीं है, मोला स्टारडम से कोई मतलब नहीं रहा है। मैं जैसे पहले रहता हूँ वैसने रहे के कोशिश करता हूँ हमेशा। स्टारडम कुछ दिन के हरे, जवानी टाइप हरे, फिर बुढ़ापा ही। तो ओकर पानी बुलबुला के का ही लाइफ हवे, तेकर सेती मोला वो सब रहना पसंद नहीं है और बस सुकून की ज़िंदगी जीना चाहत हूँ। तो अउ का गोठियाऊँ, बस। तो अउ संगवारी हो, मैं चाहूँ कि ना, इतना आसान नहीं रहिसे सफ़र में काम करना, बहुत सारा घर के तकलीफ रहिथे, हाँ, बाहर के टेंशन भी रहिथे, बहुत सारा प्रॉब्लम झेलना पड़थे इंसान ला। लेकिन सिर्फ हंसत चेहरा दिखात रहेंव आप मन ला कि हाँ, खुश हन करके। लगत होही कि हीरो बनना आसान हे करके। सब ला खुश करे के कोशिश हमेशा रही और करत भी हावों। का बोलूँ, असन लागथे कभी कभी बस। और मोला बहुत शौक रहिसे कि छत्तीसगढ़ में भी जो कमेंट भी आत रहिथे कि सिर्फ लव स्टोरी, लव स्टोरी फिल्म बनाथो ऐसे करके। यहाँ के बजट थोड़ा कम रहिथे, ओकर सेती अइसने बनथे। और आप मन आशीर्वाद मया दुलार देथो तो धीरे धीरे कंटेंट बढ़त भी रहिसे। और बहुत सुघर सुघर फिल्म आथे अभी हमर इंडस्ट्री में, तो वो फिल्म मन ला बिल्कुल देखे बर जाहू, सब फिल्म मन ला जगह दिही। और मैं एक निवेदन करना चाहूँ इंडस्ट्री वाले मन से, जो छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में काम करथे, जो मेकर हवे, प्रोड्यूसर, डायरेक्टर, डिस्ट्रीब्यूटर और बहुत बड़े टीम है, जेकर से बहुत अच्छा रोजगार मिलथे हमर छत्तीसगढ़िया भाई बहन मन ला, कि जब भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे कोई भी, तो ओकर बर या फिर आपसी समझौता कर लो करो कि ए डेट में हमन फिल्म लगाथन भैया, तो ए डेट में मत लगाओ करके। एकर से का है, मतभेद होथे। एक फिल्म वाला हमन समय नहीं दे पा रहन, दूसरा फिल्म लगा देथो, दूसरा फिल्म उतरे नहीं रहा, फिर तीसरा फिल्म लगाथो, तो पब्लिक कतना जाही बार बार फिर देखे बर? ओकर काम धंधा नहीं है का? काम धंधा मस्त करो यार। फिल्म आन दो, ओला चलन दो 15 दिन, 20 दिन, एक महीना, अगर अच्छा आथे रिजल्ट तो ठीक है, नहीं आथे तो बिल्कुल उतार दो फिल्म ला, ओकर बर रेडी रहो कि ये सब बात करके करना चाहिए, यही चाहता हूँ मैं। हाँ, और मोर फिल्म इंडस्ट्री के जितना भी मेकर है, वो सब झन ला धन्यवाद। आप मन से बहुत कुछ सीखे हूँ मैं। हाँ, और अब एक चीज़ और बोलना चाहूँ इंडस्ट्री वाले मन से कि मोर से थोड़ा दूर रहो। मोला परेशान होना बिल्कुल पसंद नहीं है। बहुत झन जानत होही कि मैं नंबर नहीं चलाऊँ। मोला बात करना तो पसंद है, लेकिन रूबरू होके बात करना पसंद है। मोबाइल में झूठ बोले वाला काम करना पसंद नहीं है। तेकर सेती मैं मोबाइल नंबर नहीं चलाऊँ, हर्ट होथे करके कि अभी बात करे के बाद मैं ह मोबाइल नंबर देंव, बाद में नहीं उठाए तो फिर सामने वाला बोलथे कि देखा तेकर भाव बढ़ गए हे, ओकर सेती मैं नंबर नहीं चलाऊँ। और साथ ही साथ बहुत झन ला तकलीफ ये रथे कि, तकलीफ नहीं, सॉरी, माफ़ करो, कि मैं काकरो में कमेंट नहीं करूँ ऐसे करके, तो ओकर से भी प्रभाव पड़थे कि वो मोला बहुत ज़्यादा प्यार करथे, तो वो एक दिल में जगह बनाए रथों हमेशा कि ओकर में कमेंट करिस, मोर में नहीं करिस, एक झन हर्ट होथे, एक झन होथे। एकर सेती मैं थोड़ा सा कम कमेंट करथों, लेकिन लाइक कोशिश करथों सब ला कर सकूँ ऐसे करके। और आप मन इतना मया दुलार देथो, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद आप सब झन ला, हमेशा देत रहो। और संगवारी हो, एक चीज़ अउ बोलना चाहूँ, एकदम मनमौजी वाला इंसान हरों मैं, तभी इतना बड़ा फैसला लेथों कि यूट्यूब में जे दिन मन रही तो मैं बिल्कुल डालहूँ, आप मन हंसाए के कोशिश करहूँ। इंस्टाग्राम भी रही तो रही, हाँ, ओमे भी हंसाए गुदगुदाए के कोशिश करत रहूँ। और साथ ही साथ अगर कुछ छत्तीसगढ़ ला अच्छा कंटेंट दे के बारी आही, जब मोर दिमाग ले लगही कि हाँ, दे सकथों कुछ अच्छा फिल्म जो हट के रहा है, जे कुछ सीख मिले इंसान ला, या फिर मैं चाहत रहे हूँ कि ना हमर छत्तीसगढ़ ला, हमर छत्तीसगढ़ी जो कल्चर हावे वो दिखाऊँ करके एक बहुत सुघर फिल्म सोचे हूँ मैं हा, लेकिन जब मन करही तब आहूँ मैं हा, ऐसे नहीं है कि, लेकिन कुछ दिन गैप लेना चाहत हूँ मैं, नहीं काम करूँ काकरो साथ, ओकर बर माफ़ी चाहूँ। लेकिन अब मैं काकरो नुकसान भी नहीं करना चाहत हूँ संगवारी हो। तो फिलहाल तो अभी फिल्म टीना टप्पर देखे बर जाओ आपके नज़दीकी सिनेमा घर में, और मैं प्रमोशन बर शायद ही घूमूँ। यही हरे मोर प्रमोशन कि टीना टप्पर देखे बर जाहू, और साथ ही साथ गुइयां फिल्म है, गुइयां 2, ओला भी देखे बर जाहू मई में। एकर बाद मैं, हाँ, प्रमोशन में रहूँ कि नहीं रहूँ, वो भी पता नहीं। जे का पता यूट्यूब बनाए के मन नहीं करिस तो फिर मैं दूसरा काम में लग जाहूँ, ये भी हवे बात है। तो समय नहीं मिल पाही, जब दूसरा काम करूँ तो मैं का समय दूँ, रोजी रोटी भी चलाना है। तो ऐसने हरे, तो ज़्यादा कुछ नहीं कहा। और कब तक, बहुत झन कमेंट भी करत रहिन कि कब तक पुराना जो कलाकार मन काम करत रही करके। तो मोर जो भाई बहन हवे, जेमन ह इंडस्ट्री में काम करना चाहते, ओमन के स्वागत हवे और फुल सपोर्ट हवे। बिल्कुल सुघर सुघर कलाकार हवे, बहुत टैलेंटेड मन हवे। तो आप सब झन ला बहुत बहुत बधाई, खूब आगे बढ़ो, बहुत बहुत धन्यवाद। और कुछ ज़्यादा नहीं बोलूँ, यही शब्द के साथ मैं आप सब झन से विदा लेना चाहूँ और बहुत जल्दी मिलूँ आप सब झन हंसाए गुदगुदाए बर। कोशिश रही हमेशा, बोले बर तो बहुत कुछ है, लेकिन सिर्फ यही पहुँचाना रहिस हे। हाँ, एक और बात संगवारी हो, जितना भी इंडस्ट्री के प्रोड्यूसर, डायरेक्टर या फिर मोर साथ फिल्म बनाना चाहत रहिन, वो प्लीज़ मोर घर में मत आहू, ओकर से मोर दिमाग में टेंशन पैदा होही। और साथ ही जो मोर मयारू भाई मन आथे घर में मिले बर, तो कभू कभू नहीं रहा मैं हा, तो ओकर बर मैं माफ़ी चाहूँ। अब आप सब झन से मिलना चाहूँ, लेकिन काम लेके बस मत आहू मोर पास। Thank you, धन्यवाद। बस हमर छत्तीसगढ़ी जो फिल्म इंडस्ट्री है, ओला ग्रोथ करो और मैं हमेशा सपोर्ट में रहूँ। और एक सोचे रहे हूँ कि कभू एक ठो चैनल बनाऊँ और हर फिल्म, हर गाना के ना लोगन तक पहुँचाए के कोशिश करूँ करके। अगर ये सपना साकार होही तो मैं, हाँ, जितना भी पिक्चर है सबके, जो फिल्म बनाही, जो हीरो मन, हीरोइन मन के जो पसंद करते हैं ओकर मन के, तो और अच्छा अच्छा कंटेंट ला मैं आप सबों के बीच में परोसे के कोशिश करूँ हमेशा। फिलहाल तो 14 मिनट हो गए, यूट्यूब पर हरे तो कोई दिक्कत नहीं है। यही सब के साथ विदा लेते हैं और चलते हैं कहीं सुकून के जिंदगी जिए बर। इंडस्ट्री तुमन ला मुबारक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और मया बनाए रहू बस। मोर तो इतना खेल गे मुँह ना, जय जोहार, जय जोहार, जय जोहार करके सपना में इसने निकला था, का पता। और यूट्यूब वाला मन ला भी बोलथों कि यूट्यूब में यार कॉमेडी वीडियो वगैरह डालो यार, थोड़ा कंपटीशन रहथे तो मजा आथे डाले में भी। और रील्स भी बनाओ अच्छा अच्छा। और यहाँ सोशल मीडिया ला एकदम वो बना दे हे, का बोलथे, प्रमोट करे के साधन बना दे हे, लेकिन एला एंटरटेनमेंट करे के कोशिश बर बनाए गए हे, तो फिर ज़्यादा प्रमोशन वमोशन के चक्कर में मत रहे करो। कंटेंट दो और हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला देश दुनिया तक आगे लेगहू। महूँ हमेशा कोशिश करत रहूँ इसने। बस, धन्यवाद। मिलहूँ बहुत जल्दी, कुछ नया लेके आहूँ तब, लेकिन बहुत दिन बाद। अगर दिल में जगह रही तो हमेशा आप मन के मोर दिल में तो रही। अगर मैं भी आप मन ला याद रहूँ तो बिल्कुल याद करत रहूँ, आत रहूँ। Thank you. जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबो झन ला प्रणाम। और कहीं भी आप सबो झन के दिल दुखा हूँ छोटे से भी, तो ओकर बर मैं सॉरी चाहत हूँ। अउ संगवारी हो, हाँ, अभी पोस्टर वार चलत रहिस ना, ओमे पोस्टर मैं नहीं चिपका हूँ सर, माफ़ी चाहूँ ओकर बर कि पोस्टर चिपकात हे करके। एक ठोक अइसने होथे, लगातार फिल्म आए के कारण ओकर ऊपर, ओकर ऊपर चिपकात रहिस हे, तेकर सेती ये सब झेलना पड़त हे। और अगर फिल्म गैप गैप में आतिस तो फिर अइसने नहीं होतिस। तेकरे बर तो बोलत रहे हूँ कि इंडस्ट्री वाला मन ला सोचना चाहिए थोड़ा गैप गैप में फिल्म आए करके। तो बस माफ़ी चाहूँ सर, और मोर चुप्पी ला बहुत झन ह गलत करत हे करके बोलत रहिन हे, तो मैं गलत नहीं हूँ सर, तभी मैं सुकून से रहना चाहत हूँ, मैं माफ़ करो। Thank you. अउ का गोठियाव रे तुमन सन? बस मैं बना रहा हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन बहुत जल्दी ब्रेक के बाद का टीवी न्यूज में। मैं रखा कहीं पूरा तो रह सकते से वीडियो भाई साहब से साथ में फिर मुलाकात करूँ। ठीक है, बाय बाय, लव you. बंद होना है।